जाने वाले, तेरा ध्यान किधर है? टप्पर कालू गुंडा इधर है। तुमन के आलू गुंडा जर जाए, तुमन के दुकान जर जाए, तुमन के प्राण निकल जाए। कइसे जानबूझ के झपात रहेस का वो? ओ हेलो, मोला कोई शौक नहीं है तोर ऊपर झपाए के। माँ कसम, मैं एकदम तैयार हूँ तोर सन दोस्ती करे, तोर सन प्यार मोहब्बत करे बर, जिए मरे धरे सब पर। का होगे टप्पर? टप्पर अपने भविष्य के बारे में सोच रहा है। अलबेली टूरी हवं, नाम हवे टीना रे, थाना म ओइला हूँ तोला देख दाख के। अइसने रात के नींद नी परत हे, अउ तोरे वाला डायलॉग सुन के ना, अउ नींद नी परे। तो संगवारी हो, देखो ये टाइम ना फुल मजा आने वाला है, काबर कि अमलेश नागेश अपन फुल डोज में हवे, फुल कॉमेडी के साथ। टीना टप्पर ये मूवी में ना फुल कॉमेडी देखे बर मिलही, सही मूवी मिले हे ये टाइम अमलेश नागेश ला। देखो भाई, ये मूवी में जितना भी डायलॉग हवे ना, वो पूरा डायलॉग में पूरा रील बनने वाला है, अतना बात तो पक्का हवे। अउ हर एक डायलॉग ना परफेक्ट हवे, मजेदार हवे, देखे में भी मजा आत रहिस ट्रेलर ला, अउ डायलॉग मन ला सुने में घलोक मजा आत रहिस। तो भांजा, मूवी देखना तो बनथे, बहुत मजा आएगा। हाँ यार, ये मूवी में ना एक से एक एक्टर हावे अउ सब के सब फुल कॉमेडियन है। तो भाई, ये तो ट्रेलर है, ट्रेलर में अतना मजा आत रहिस हे, त मूवी में कितना मजा है यार, हंस हंस के लोटपोट हो जाबो। अउ वैसे भी अमलेश नागेश के कॉमेडी ना मजा आथे। साथ में एमे पूनम भी हावे, पूनम घलो बहुत ही जबरदस्त एक्टर हरे यार, वहू एमे हावे तो पूछो मत, मूवी के का लेवल रही, फुल तबाही चलने वाला है। हाँ यार, प्रणव झा ये बढ़िया काम करिस हावे कि ना ये मूवी ला डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 ये मूवी के साथ रिलीज नहीं करिस, काबर कि आदमी मन बहुत ही कंफ्यूज हो जातिस कि कौन मूवी देखन, कौन मूवी नहीं देखन कहिके। अउ ये मूवी ह 25 तारीख के इही माह में रिलीज होत हावे, जो कि बहुत ही अच्छा तारीख हावे। बात करबो ये मूवी के गाना मन के, त ये मूवी के गाना मन तो फुल तबाही वायरल होए, खास करके कर ले तैं मया के चिन्हारी ये गाना हा, अउ ऐसे बहुत से गाना वो हावे जो कि अच्छा चले हावे। अउ मैं एक बार अउ बतात हवं कि ये ट्रेलर के ना कॉमिक टाइमिंग मन मोला जबरदस्त लगिस हावे। हर एक डायलॉग परफेक्ट हावे, हर एक डायलॉग में रील बनही, अतना बात तो पक्का हावे। तो भाई, आप मन ला ये मूवी के ट्रेलर कैसे लगिस हावे, कमेंट में बताओ। आप मन कमेंट नहीं करो ना, चैनल ला सब्सक्राइब नहीं करो, चैनल ला सब्सक्राइब कर ले करो अउ लाइक तो कर ही दे करो। तो चलो, आप मन से मिलते हैं कोनो अउ वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।